धूल देला देह जैसे लागेला रजैया कि छील देला दहिया सनम बलमुआ के बलम बलमुआ के बलम कि है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम आ घसे जैसे नरमद के कलम के सुने भाई तनी हाथ उठाओ जे भी सुने के हाथ उठाओ जे ना सुने वो हाथ ना उठाओ तनी ऊपर ऊपर हाथ उठा के हां अब बुझाता कि भाई लोग सुन लेगा पूरा वायरल बगलवा जोड़ा बगलवा जैसे आज भर भीड़ लगाना हिट भर गए माने भगवान चालीसा हो गई है तिलक में मटकोर में शादी में ब्याह में और कुछ में नाम ना धर सब में वही से शुरुआत होत है ई महाभारत हो गई गाना हो गया कि आइलू हक के मैंने दौलत कमर डाले आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है हम सोचलिए कि पहले जितना भी हमारे यूट्यूबर भाई लोग बा यही लोग खातिर गाना गा देते हैं ना तो इन लोग के बेसब्री से इंतजार रहेला ऑपरेटर के लिए जो हरा कलर के लाइट जलत एकरा के बंद कर दो ना तो हम के हरा हरा फोकस अच्छा जो लाइटवा घूमता जो लाइटवा बंद कर दी तो ऑपरेटर जी हरा वाला भी हरा जरूर कोनो मतलब नहीं है व्हाइट जरूर कोनो मतलब नहीं है ना कि आइलू हक के मैंने दौलत कमर डाले आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं कि का कही कितना सैया आ पहले कमर सजैया आ धुन देला देह जैसे लागेला रजैया कि छील देला दहिया मुसल बलमुआ के है बलम बलम के बलम है बलम के बलम आ घसे जैसे नरगद के कलम जन बोला वो स्टेप बहुत बढ़िया बा और छोटा भैया अंदर के ने तू जन खतरनाक वाला डांस के देला मिलेगा ना कोई ना करे और कैसे भाव बा ले ला हमरा तरफ से हां ई हम तार बहनी बना देनी हम ठीक बा पूरा एनर्जी में रहिए पूरा दुकानदारी ईमानदारी के साथ चलाओ ठीक बा अब ढेर कुछ ना कहो चल होला आज पांच के गाना हिट हो जाए तो सारा ब्रदर के लोग पांच के गाना सुने लगे आज खेसारी जी के हिट हो जाए तो सारा ब्रदर लोग खेसारी जी के गाना सुने लगे तो गाना कोनो भी आगे ना होला जेकरा जौन मन करे वही सुने कि चले ला जिला में हम सुनाए तनी निमन लागत होगे तो हाल लागत ना तो ऐसा ही ठंडी पड़ता सब लोग कठुरा के बैठल बा कि चले